अस्सलामु अलैकुम। मां आहियां तव्हांजो नजीब मल्हा। हिकु दफ़ो ॿीहर हाज़िर थियो आहियां हिकु ख़ूबसूरत जुमलनि सां गॾु। उहे जुमला जेके तव्हां पंहिंजे महबूब सां, पंहिंजे लवर सां ॻाल्हाए सघो था। होल्ड माई हैंड्स, मुंहिंजा हथ पकड़ियो। होल्ड माई हैंड्स, प्लीज़ अंडरस्टैंड मी, महिरबानी करे मूंखे सम्झो। प्लीज़ अंडरस्टैंड मी, यू आर माई लाइफ, तूं मुंहिंजी ज़िंदगी आहीं। यू आर माई लाइफ, यू आर सो इनोसेंट, तव्हां ॾाढा मासूम आहियो। यू आर सो इनोसेंट, सॉरी इट वॉन्ट हैपन नाउ, माफ़ कयो हाणे ईअं न थींदो। Sorry, it won't happen now. Let's go outside. अचो तो बाहर हलो। Let's go to outside. I will keep you happy after marriage. मां तव्हांखे शादी खां पोइ ख़ुशि रखंदुसि। I will keep you happy after marriage. Look into my eyes. मुंहिंजी अखियुनि में ॾिस। Look into my eyes. I'm nothing without you. मां तव्हां खां बग़ैर कुझु बि न आहियां। I am nothing without you. There is no one more beautiful than you. तव्हां खां वधीक केरु बि हसीन न आहे। There is no one more beautiful than you. इन्हनि जुमलनि खे अगरि तव्हां इन्हनि खे कंबाइन करे ऐं गॾिजी इंग्लिश जा जुमला तव्हां ॻाल्हाइण जी कोशिशि कयो, तमामु आसान ऐं ज़बरदस्त नमूने सां पेश करे सघो था। जीअं मिसाल तौरु, सॉरी इट वॉन्ट हैपन नाउ, प्लीज़ अंडरस्टैंड मी, यू आर माई लाइफ, होल्ड माई हैंड्स प्लीज़, यू कैन अंडरस्टैंड मी, यू आर सो इनोसेंट, I'm nothing without you. There's no one more beautiful than you. I will keep you happy after marriage.